जा रहलियो अनंतपुरा रोड के अपना कॉलोनी, गर्मा गर्म जिलेबी छना रहलो ठेला पर, तो है गर्मा गर्म जिलेबी ले लियो। काहे वहाँ भगना भगनी के मांग हलो जिलेबी कि 15 अगस्त के नहीं खिलाए मामा जी तो लेके आइएगा, तो है जा रहलियो। आज एतवार हलो, सब भगना भगनी तो जिलेबी जिलेबी कर रहलो है। देखो जिलेबी लेके आ गेलियो अपना कॉलोनी, यही अनंतपुरा रोडवा जे नहीं गेलो ओकरे बगलवा में है अपना कॉलोनी। देखाबो यो आब अंदर अंदर की की हमर स्वागत होबो को। देखो अलियो तेने देखो हमर बीनू की करलो, वैभव बीनू गाड़ी घुरा लो, घुरा घुरा घुरा, वाह रे वाह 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 वाह। कौन कंपनी गाड़ी? देख लो देख लो, कंट्रोल यहाँ से होले गाड़िया। देखो ऐते के साथ देखो नारियल पानी मिल गेलो। एने डॉक्टर साहब के देखो हमरे लिए इंतजाम हो रलो, बेदाना अनार के दाना लगो को कि आज याद है तू। देखो अबरी हम जिलेबिया ले लियो जे वाला और रसगुल्ला मिक्सचर कतना खेबे आज, एतवार है तो दिन भर खेती रहबे। अबरी केला छीलो गिलो सबसे आसान खाए में केले, कोई बाहर नहीं। ये दांत रहे चले रहे, दांत रहे चाहे नहीं रहे। ने ले जीते कितना खर्चा करे थे, मैंने आज हमारे खर्चे के दिन है ये सब भगना भगनी के चक्कर में। खाने का तो बता नहीं रहो कि कने जीवे, देखो कने जा। पहुंच गलियो नारद संग्रहालय के पास पोटैटो चिल्ली खाए ले, यहे दोनों के मांग हलो। ऑर्डर दिलियो, ओकर बाद पोटैटो चिल्ली वहां मिललो प्लेट में, वह सब मिलके खेलियो, बड़ी स्वादिष्ट हलो। बराबर इसे आके जा खाइए, बहुत स्वादिष्ट रहो यहाँ के। शाम में अंतिम डोज मिललो नींबू वाला चाय, समझ जाओ एकरे से आज के रविवासरीय अवकाश समाप्त हो गलो।